नहीं लुआ जाने ढोल को। मैंने पकड़ो, तुम पकड़ो। हमें नहीं लुआ जाने दादा। जो है दूल्हा। है, जो है। तुमसे मिलने को झूमे बेकल का महीना है, मिलन अभी आधा अधूरा है। का अखिलेश? हाँ दादा। ऐसो तो नहीं आ कि फैसवे लायक आवाज ना आवे। देखो, तुम्हारे नाव से पूरे गाँव वाले डरात, अगल बगल के डरात। वो तो है, ठीक के होते हैं। ऐसे जो रिश्तेदार भाग जात, ऐसे ही नजे भाग जावे यार। मोए तो दादा ऐसे ही सो लग रहा। हाँ। यार, मोए भी दिमाग बहुत टेंशन में चल रहा है। नहीं, नहीं, टेंशन ना को, आऊँ नहीं, जैसे आ जी। आ जी, विश्वास है। विश्वास है दादा पूरो। अरे, कहना है। अब देख, लरका के दद्दा हो तो मैं खूब समझाया हो तो ये, और हमनी में रकम दिया हो तो मने आई। ओ, तो फिर उन्हें हमने धड़का सी दो। ये कहना कितनी रकम दिया थी? ओ का? अरे, तो हम नहीं। अब ये सो धोखो भाई ना कह दे, राम दी नहीं तो मैं टांगे टूर दूँ। अरे, फिर जो कह के नहीं है। वो ये मैं देख रहा हूँ कि इंतजार कुल नहीं होगा। वाह। देख बेटा, उते अच्छे से रहना है अपने लाने। को कितने अच्छे से लाने? कल रह भी जाओ उते। हाँ, तो मतलब जब तक बैठो सामने, अच्छे से बैठ गयो। एक तो तोय माँ नहीं चलत, मुई उमाया है का बे ब्याह की, उमाया है, देख तो। अरे, ये सो है। कैसो है? जो मोड़ी को भज्जा है, हैं? ओकी पूरे ऐसे गांव में, चार छह गांव में ऐसी चलत है कि ओके नाव को सिक्का चलत, सिक्का। हाँ, चल तो। हाँ। मोए तो कहूँ मन नहीं है ब्याह करवावे को। और मोड़ी हीरा है, हीरा। ते देखे तो देखो लार टपकान लगे। हाँ, चल तो, जल्दी एक बेर देख बे, चल तो। जो जाए घर जो आई। जो इतने तो घर तो दद्दा अच्छो चलती पहुंचा को है। अरे तो घरे चलत का, ओके भज्जा की ये चलत। हाँ, चल सही है। मनो ध्यान रखो, हमने गली में समझाई थी जोन। मोए तो मन नोइया, चल तो ही खाते हैं, मैं आ गया, चल। तो। चले दद्दा, चल। चल, चल, चल। बच के ले, हाँ, जा, कोई सी उठा ले आ। वो बैठ गई। राम राम, राम राम। राम राम, राम राम। आए दद्दा। हैं? जो कैसो आते हो पत के राम राम कर रहा, मुँह बहुत खराब है लगा, मुँह नहीं पोसावा दे के ते बिल्कुल। मैंने तो उसे कही नहीं थी, क्योंकि चलती है, सीधो खड़ो रह जे। हाँ। तो बैठ जाइए। बैठो। बैठ जा दद्दा, बैठ ले, बैठ ले। उसे गर्मी सी नहीं लगी दद्दा, तनक दांद सी। आओ, आओ, है दांद है। तो तुम लेट नहीं हो गए कॉल नहीं? अरे का करें, गाँव को साधन नहीं है कछु मिलत तो आवे के लाने। अच्छा, ये सो बात। आओ, अब अबे मैं ऐसे निंके आ गओ तो, अब का ब्याह तो हो ही रहा, सो मैंने की वो में आए कछु से फिर ने अपन वही साधन से आ जाए अभी। हाओ, हाओ, का नहीं, का नहीं। और का? दद्दा जल्दी क्या है? अरे तो भेजाई वाला परी है। वो जाने है, वो काम है तना के। हाँ, और सब बढ़िया है, मजेदारी है? सब बढ़िया, बढ़िया है। और जा कही? हाँ। लड़का से पूछ रही राजी वाजी है कि नहीं? देखो भैया, जब हम मोड़ी देखें, हमें पसंद की हुज्जे, जब हम मतलब राजी हुइए कि नहीं हुइए, जब हम भाई डोकरा जो कैसा बोल रहा? मैं समझात हूँ, समझात हूँ। का रे, मैंने गली में समझाई थी तो कछु कही थी कि ज्यादा ना बोल के। वो एड़ के क्या बोल रहा है, एड़ के? हमारे मन की हुज्जे दद्दा, तो ब्याह करवाएं। मुंगरी ज्ञान नीचे रख। हम नहीं जानत कछु। जानत नहीं जाके चलती को ना हो गाड़ी होत। सो, हाँ, हो सो। ज्यादा नहीं बोल रहे हैं। देख डोकरा, मोय है एकलौती एक ही बहन है। अगर मोय बहन के बारे में कोनो कछु बीच में घोटाला हुआ के बहन हो, कोनो तरह की तकलीफ भई। अरे राम, राम, राम बेटा। चल दद्दा, देख क्या ना बोल रहा, मैं नहीं रुको 1 मिनट। हमरे अब धर दे एक सौ तई लोड़ा के जे। ऐसे उठवा दे डोकरा, नहीं तो तोय लाके और तोय। Oh no! कछु ना के कोनो प्रकार की मोय सुन मेरा मिल जावे ना, बता दो। ना मिले, ना मिले। मिल गया सो। ए, ओ, नहीं, नहीं, मोन। वो बन्नी जो चल रहा। वो तना कछु नहीं, कछु नहीं। अब ने वो कछु के तो दिखा दे हम अपनी। अब वो अच्छो है। तुझे डंडा देखो फिर। रुक जा, रुक जा। दद्दा। शांत रह, तना शांत दद्दा, जल्दी दिखवा तो, जल्दी दिखवा दद्दा। वो अलग नहीं, बिल्कुल शांति पर। कर भैया, मोरी मोरी है का तोय? मतलब हम जो का औलाद हो जे, जल्दी दिखवा भैया। तो ज्यादा औलाद मची हुज्जे नहीं। देख दद्दा, हमें तो ब्याह नहीं का औसकत में तो जाओ। अरे छोड़। बैठो रे, शांत बैठो रे। तो अबे ते मोड़ी तो देख, हीरा है, हीरा। जब उको भज्जा ऐसो है, तो मोड़ी कैसी नहीं हुइए, कितनी खूंखार, हमें नहीं कहा उन्हें। और का तोर भज्जा से ब्याह करने के उकी बहन से। हाँ, चल ठीक है। जा तो फिर परम प्रिया, हाँ बुला ले आओ। आओ। जा। और ये समझा दिए अच्छे से। समझ जे, समझ जे, वो तो समझ जे। तो फिर ध्यान है? बहुत हो गई दद्दा। ध्यान है कि नहीं? बस तो। सब हो जे, सब हो जे। कोई दद्दा? हैं? दद्दा जो ऐसो ऐसो का। अरे बे जा कह रहा कि अच्छो पैसा दे हैं, मोड़ी भी अच्छी है, तो शांत कहानी भी ये तो पैसन पे मैत, मोई जिंदगी नहीं देखत। अरे मोड़ी सोई है रे अच्छी, मंद बुद्धि। हाँ, देखन तो देखे। चलो समझाए खो। ये लो वाले यार, का कर रहा है लो? बस आ गए। तो आओ ना। दादा, जो कोई। अरे तो गर्मी लगी थी बेटा, गली में बहुत गर्मी लगी थी, सो ए डार दवा है, समझदार है। चल मोरी का में ब्याह। मोरी। ज्यादा छक पका तो हमने। मैंने डांट दो। इतने से कितनी समझदार चाहने की। शांत बैठो ना, जितनी कह रहा उतनी सुन। पीवे दे दा, पी ले, पी ले, पी ले। दद्दा, हम नहीं कह सकत ब्याह। ए, ढकोस ले। मैं जा रहा दद्दा। अरे बहू देख बहू। समझ में नहीं आ रही क्या तो? जी। समझा ले डोकरा के। भैया, हमें तो बैठ जाए। बैठ जाओ, बैठ जाओ। दद्दा, ये वाला कर जाते हैं। इतने बैठो रे, मोए करवाने का तो। दद्दा। तो अच्छी है जी, हमें कौन है भैया? दद्दा, हमें ही कौन है भैया, दद्दा? बैठ जा, बैठ जा, जे बाहर जे उनसे चिकटे से हैं, सो बे देख रहा है। मोई डात, देखे में मोई डात। अबे पानी डार दा तो सो पोंछुआ है जो, पोंछुआ है पानी जो। दद्दा, हमें नहीं कहूँ ने ब्याह, जी पगलू सी जान। तो और क्या? समझ में नहीं आई क्या तो? क्या हमें नहीं कहूँ ने ब्याह? ये के साहब में दुनिया सोच जाते। तो करा। ए भाई, ए भाई। बिल्कुल हम किया के। ते शांत बैठ जा। बहुत हो भाई, बोल रहा जो बहुत हो भाई। दद्दा, मैं तो ही खाते। जितना देर शांत से। तने तैयार, तैयार। का कह रहा डोकरा ते बता। भैया मैं तना तुम्हारे हाथ जोड़त है, एकदम ने गुस्सा हो लड़का या इतना सुखाए खुद। समझाओ क्या, समझा? समझा ले, समझा ले, इतना हो जान दे, फिर भी अपने आप समझ जाए। अब ब्याह भाई होने। हमें दो को दे दी, दे दी ना, वो गोल मिठाई खाने। कनी दिया दो को दे दे। दे दी, हम तो दे दे हैं। चल दद्दा घर। अब अबई होने ही बात पे ब्याह। दे दी दो को। How, how तो अबई हो। दद्दा। समझा ले उके। How, how, how. दद्दा चल। मुई ने दो को मुको। चल, हमें नहीं कहूँ ने ब्याह। दद्दा बहुत हो गई, हमें नहीं कहूँ। बैठ सीधो। हाँ भाई, आ ब्याह। इसे बैठ सीधो। एक तो दद्दा जब पगलू है, कही दो को दे, दो को। अरे बेटा, तो दे दे तो, दे कितने कम तो मंगा मोड़ी ने। अरे मैं नहीं रोक सकत। 5 किलो दे दे तो तैं, 2 रुपया मंगा रहा, बता। दद्दा। अब तो लट्ठ खाने के गोलियां खाने। कछु नहीं खाने, कछु नहीं खाने। शांत बैठो, मुंह बंद करें। मैं आ रहा दद्दा तना के। हाँ, बैठो, बैठो। तना को आ रहा, तना को आ रहा मैं, आ रहा। दे तो बैठ, बैठ के कहूँ नहीं जाओ तेरे। सही में तेज लगी। इतना ही का, इतना ही का। निकल पेंट में हूँ। क्या जल्दी? को तो बताओ, देख तो दद्दा जी नोई नहीं जान दे। देख दद्दा, हम ब्याह नहीं कर सकत भाई के संगे। समझा ले डोकरा ये। दद्दा, हम ब्याह नहीं के संगे कर सकत। देख तो, हम नहीं ब्याह कर सकत, हम ब्याह नहीं कर सकत। हमें तो भैया यही से ब्याह करवाने। यही से हुई है ब्याह, यही से हुई है बहन, बैठ जाओ, बैठ जाओ, हैं? दद्दा, हमें नहीं करवाने है। तो कछु समझ में नहीं आई का? शांत बैठो ना, बिल्कुल शांत। हमें नहीं करवाने ब्याह। चल बैठ जा, अब आई हुई गया ब्याह। हाँ, यही से। ते का कर रहा? सा नहीं तो मेरे को तोई बागत कह देंगे तो कोनो लायक ना बचे। जाए पंडित बुला के ले आ। आओ। बैठ शांत बिल्कुल। करवाने यार, नहीं करवाने जब की है। होने है ब्याह भाई, होने होए। तो हमें कछु तना पूछना है का शब्द? पूछ ले, का पूछना, पूछ ले, पूछ ले। पूछो। तुम पगलू मगलू हो का तनक? नहीं, हम तो बहुत समझदार हैं। जे के आ? 10। दद्दा, हमें नहीं करवाने ब्याह, दद्दा बहुत हो गई, मैं नहीं करवा सकत। क्या, क्या बता पूरा? बिल्कुल हम कज्जा के अब की दे बिल्कुल अच्छे जे। शांत बैठ बिल्कुल। बिल्कुल समझ में नहीं आई कोनो बात। घींच मसक दे ले। नहीं भैया। मारा है। हाँ, ठीक है। अरे अबे ने मत को, अबे ने मत को, घूस मार दे। दद्दा बहुत हो गई, अब नहीं मैं रुकूं। को कहे का बजाड़ी देवे का दो चार, बजाड़ी दो का बिल्कुल में। हाँ, बजाड़ी के कैसे बजा? जा उठा के ले आओ बंदूक। हाँ। छह की छह गोली उतार देवे। नहीं जा भैया, नहीं जा, बैठी है, नहीं जा। छिद्दा के छिद्दा बनाने तो इस सीना में। मम्मा किधर है तुम्हारी? मम्मा तो है ही नहीं है। और मम्मी? मम्मी भी नहीं है। जाते बिल्कुल, अब भाई कपड़ा लेके यहाँ पहले ही चला। दद्दा, हम ब्याह नहीं करवा। टोपी ओपी सब ले। बिन्नू तुम चले जाओ, हैं? ए, बैठो रे, बैठो। बिन्नू, हमें नहीं खाओ। तैयार हो जाओ तुम। खाओ। अच्छे हो जियो, हैं? खाओ। चले जाओ। दद्दा, हमें नहीं खाओ। चले जाओ। ओ राम रे, बचा ले दद्दा, हमें नहीं खाओ ने ब्याह। दद्दा बचा ले। अबे तो ये हमें नहीं गई। बुलवा बंदूक। बिल्कुल सीना में छह की छह उतार दो तो ही। शांत हो जा, शांत हो जा। हमें नहीं खाओ दद्दा। बहुत पैसा। मैं जाना दद्दा, तो ते पैसन में मोय बेचे रहा। नहीं, नहीं बेटा, तो का को बेचे? वो पगलू सी, वो डांड को एक ही दे ऐसी खींच बोल, ऐसी ना बोल। कौन है, क्या रहते? कछु नहीं, हमें नहीं खाओ ने ब्याह। जा के रहो ऐसी माला डार, माला डार, जा के रहो। अच्छा, माला। आओ, आओ। दद्दा बचा ले, दद्दा नहीं बचा ले। का रे का मर रहा है, ब्याह हो रहा, लिया तो है वो बंदूक। ये सो हाथ, ये सो, ये सो, ये सो। इतने कौन है कहाँ लिया? दद्दा यो। बचा ले दद्दा। तो बाप कौन है तू कहे? अरे वो नहीं है वो अधड़ा, ऊकी लगन पड़वे का उस पे मैंने कि मैं गए हैं, तो मैं चलते पड़ दिए, कछु नहीं है। तेरा ये जो कोट। तो मैं तो ब्याह का वैसे मतलब है। हाँ, ब्याह के का उन्हों का करने। लायक हो तो है होंदा सो। ठाड़े, ठाड़े, ठाड़े। ससुर ने रोटी नहीं खाई। पे, पे। दद्दा, बचा ले दद्दा। पहले, पहले बेटा, पहले। दद्दा, मोनी पहले। बहुत कैसे नहीं पहनने रे, कैसे नहीं पहनने? जा सोच के तो भगवान मोनी मिल रही। आओ, आओ, महाराज जी। ससुर बाल बच्चन को जरूर है। दद्दा, बचा ले, मोनी। अभी बचवा ले। जा ले, उठा लिया बंदूक। बिल्कुल लगे थे तो लगे। बिल्कुल समझ में नहीं आई कछु। दद्दा, बचा ले रे दद्दा। वही ससुर दद्दा को नहीं हो रहा तो हो रहा। जब बिन्नू हो गई हो तैयार तो लुआ ले आओ। जल्दी लुआ ले आओ, मुँह खुट्टे हम नुइया। महाराज, भाग जाते हैं। मुई ससुर इज्जत से बोले, भाग जाते हैं। तुम ना महाराज मोड़ा हमारी को। देख तो, जो ब्याह का हो वो नहीं चाह, जो ब्याह का हो वो नहीं चाह, देख रहा। दद्दा मोनी। लो महाराज लगा दो चार। बिल्कुल, बिल्कुल। जो हम पहलो ब्याह हुआ, हम कत के पूंजी तो निकाल गया अबे तनक मनक। अबे तक मैंने ब्याह में हो कहीं ऐसा भी निपटे। एक काम कर, जल्दी बुलाओ यार, तो मोड़ी को आए। अब देखा छाती पे कर रहा, जाके दो चार आदमी बुला ले गाँव से। दो या चार। बसेता मंगवा ले, बसेता। चाचा ठट जाओ, चाचा। अरे, बसेता तो मंगवा ले यार तनक से। दद्दा। बसेता तो आई है, तो उसे कहा करने, तो भाव पड़ने भाई। ए, तो बन चाने आए। अब बा का चाने आए। ऐसी में पाद में। महाराज। ले हमें कहा लेने। कोई महाराज में आऊ तो। सूसू लगे। बैठो ना। ससुर भाग जे जो, भाग जे। समझा ले डोकरा, समझा ले ये। मैं क्या समझा ले, तू हो ना बैठ। रोन दे, रोन दे, वो तो शांत हो जा बाद में, वो तो रोना ही है। बता तो मैंने अबे बहुत गुस्सा आई है। बताओ, मैंने अबे तक मोड़ी देखी थी ब्याह में, रोज जानो को लायक आ मिले ससुर वहाँ दासो। ए ससुर शांत हो जा। बेटा अपने घर आने बहू मोंग जा। कोई तो माइक बुलवाऊं नहीं यहाँ का। अरे, आ रहा है। मोड़ी तो बड़ी संस्कारी है। अब कहो तो बता जाए क्या? देखो तो देखो, कितनी खुश है शादी के लाने। अब बता जाए कर ले। कोई तो सोचे बचाई है। बचा ले दद्दा यो। अब जल्दी जल्दी कर ले तो अब काम। बिल्कुल, मैं पलंग उतारे उन दो। हाँ, उतार ले। दद्दा बचा ले रे दद्दा। अबे बचा ले, इतने बैठ। बैठ जा बेटा, बैठ जा। बैठ जा, बैठ जा, बैठ। मैं तेरी बाहों का झूले में पली बाबुल। दद्दा! ओ बता ले। उठा ले वहाँ बंदूक, उठा बंदूक। अरे भाई बेटा, बात तो मैं नहीं लगाऊं, नहीं होती है। ये जूता, ये जूता। तुम इधर बैठो, इधर बैठो। डोकरा में लाते हैं, फोड़ दो, लाते हैं। इन ई से क्या दे पुआ भी जो कर लेबे, जो कर लेबे पुआ भी, आ देख तो। ले शांत बैठो भाई, अब शांत नहीं है, छह की छह तो सीना में उतार दो। ओ बताई रे। शांत बैठ। ओ बताई रे। शांत हो। ले आए बेटा, तुम बैठ जाओ, तई बैठ जाओ, तई बैठ जाओ। पंडा जल्दी कर। अरे माला तो मंगवा। शांत ना जम तो। जाओ, वो सामान उठा ले आओ सब लोग। मुँह ना मूंदो, ऊकी सांस मांस चली जे यार। कम मुने, कम मुने, कम। कम मुने, मुने। अरे बेटा, तुम इते बैठो आए। असेता मसेता मंगवा लिया तुम यार। ब्याह करवाओ जल्दी। जल्दी हो रहा। भौ जात बेटा, भौ जात, भौ जात। जल्दी। मोरम नहीं, एक ही जगह को टुकड़ा है। हौ, हौ, हौ। जी, हमें जाने। बात ही नहीं मानत कोनो। खड़ो होए हो ना। ये जाने दे दो। पकड़ जा, पकड़। ओ, मत आए रे। जल्दी ब्याह। भाई, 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 लो। जल्दी। बेटा, तुम्हें नहीं हमनी यार। तुम बैठ जाओ, बैठ जाओ, करेंगे, करेंगे। वो करो। बैठ जाओ। ऐसा ही। जब माला पकड़ बेटा, जब माला ऐसी। अरे यार, जब तुम्हें नहीं जानने थी, जब तुम्हें नहीं जानने थी। तो वो तो बुला ही लिया तू। हाँ। तो कहते गाना आना गावे। हाँ, हाँ। ऐसे पकड़, ऐसे, ऐसे। मम्मी! ए माँ, क्या पहले कहते गाना आना गाओ। अरे जाती यार। भाई, हाँ, गाना आना गा दो, गाना। अरे। आजा राजा, आजा सजने, ऐसी घड़ी इतने रोने खड़ो है ताई। इहो पकाए आते। बेटा, बेटा, मतलब इनके गले में डाओ, डाओ। अरे यार, नहीं यार, वो गलत डाल गओ। इनके में डाल, इनके में। इनके में डाल। आओ। ते डाल दे, ते डाल दे, ते डाल दे। देखो, देखो, कितने नोने नोने बयाने पड़ गए। सीधो करो। ऐसा ही। लो, जे, बस, बस इतना, बस इतना खाओ बेटा। ए यार। खा लो, खा लो। अरे यार, जा मोर या कोई पगलू है यार। पगलू ना, जल्दी बंदे। ब्याह करवाओ। हीरा है, हीरा। मुई ससुर में, अगर बेटा ब्याह ना हो तो तुम्हारो, तो आज हम, बेटा, बेटा, ऐसो है, सुनो ना। पायकम्मा से लगवाओ। हाँ, ले, ले, ईको साक्षी मान के पायकम्मा, अरे मोरी। ऐसो नहीं। यार बेटा, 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 ऐसे हो, ऐसे हो, ऐसे देखो, ऐसे, ऐसे। आओ हमारे पाछे, पाछे आओ, आओ हमारे पाछे, पाछे आओ, आओ हमारे। दादा। चले आओ, चले आओ। बचा लो दादा। ससुर है, निक तो एक के ब्याह में। बरात पे मंथली पड़ रहा। मन से उतने नया में का को प्याला ब्याह हुआ मो। लगे रहो तुम तो। साथ हो जाओ, सो रुक जाइयो, हैं। बेटा, नोए जाने नोए। चले, चलो। भाई, यहाँ गाओ, तेज, तेज के गाओ। तेज, तेज। कोई लुगाई ज्यादा बिना नहीं जाने, स्वाहा। बात तो कर नहीं भाग। अरे बेटा, बेटा, नोए। बात कर ले भाग जाने, स्वाहा। मम्मी। भगवान विष्णु, सब बेटा, अब, मतलब, ना कहो, नोए, गाओ। अरे, नोए, नोए, नोए। तुम बेटा, लायका होंदा पाएगा स्वाहा, लायका होंदा पाएगा स्वाहा। बिटिया पहले ही से पगलू ही थी। चलो, चलो बेटा, हम बाद में ना चलेंगे। मतलब, लायका पगला है स्वाहा। पंडित समझदारी से कहिए भी आओ। मोरी PhD है स्वाहा। ये तो ब्यूटी पार्लर से है। बस, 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 होगा, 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 सर। हो गए, हो गए। बेटा, तो नहीं नच लो, तुम्हारा ब्याह है। आहा। तुम नच लो, तुम नच लो, इन्हें नच नहीं आओ। और नच नहीं आओ। खड़ा हो जा। नच ले, नच ले, नच ले। चल, मैं नच ले संग। आहा, नच। कोई ससुर तो एक बहन को ब्याह, नच मोय। और नच ले, नच, नच। और नच। आहा, आहा। ऊपर पर नच कर। टिकटॉक पे आदमी को के बंदूक ले आकर हम। ना चले तू तो। नहीं, नचत तो है, देखो, देखो। अब एक काम करो, अब मतलब तुमने कन्यादान ला सो वहाँ तन से, तो विदा हुआ कह दो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। चलो, वे कौन है तुम्हारे समधी साहब? समधी, डोकरा। जो तो दिखानो नहीं है, क्यों समधी? क्यों नहीं दिखानो? मैं तके यहाँ तो भागने जा रहा। अब देख, मोई बहन हो गई तोई बहू। हाँ, हाँ। अब कौन आँच ना आ जा मोई बहन पे। बिल्कुल ना आ जाए। ओ बाप रे। बे तो। चलो ठीक है, तो फिर लो, अब चलो। हाँ, हाँ। ओए होए, हमारा ब्याह होगा, हमें रोने हैं। अब नहीं हमें रोने, अब हमें डांस करने, नचने हैं। बेटा, नचने नहीं होता है। ए, ना, बेटा, ना, ना, नच ले, नच ले, हमारी बहन की शादी है। हुआ नचवाने। हो, जो, जो। नच ले, बट्टा, नच। नचो, नचो, नचो। नच। आहा, का नच रहा बप्पा? आहा। जो, जो तो जाने दो बस। जो तो जाने दो बस। ऐसा, ऐसा, नच, ऐसा, ऐसा। हाँ, ऐसा, ऐसा। वो ऐसा। आहा, आहा। वाह, डांस आउट। कितना अच्छा नचा रहा। नच। ओ मत दाई है। ना जाए डोकरा। ऊ भाग रहा, ऊ भाग रहा, ऊ भाग। पकड़ ले, तुम्हारे पकड़ ले। ते अब मोए पता रिश्तेदार बन गा, रिश्तेदार। इहाँ भी नचवान है। नच। नच। और इहाँ भी नचवान है, इहाँ भी नचवान है, इहाँ भी। इते नचवान है, इते। इते। सब नचवान है, इते नचो। नचो। नचो रे। नचो। नच रे, ये सही है। हाँ। हाँ, हाँ। ये पता बगल में नच। एक काम का, विदा करवा लो। हाँ, चलो, विदा करवा लो। अबे हमें और नचने है तो। नहीं, नहीं बेटा, अब नहीं नचनी, अब तो अपने ब्याह में नचा मजा लग जाए। अपने भैया की कहना मानो ना। हाँ। हाँ, हाँ। चल नो। विदा करवा ले, आओ। हाँ, चलो। हाँ। आ जाओ, आ जाओ। ख्वाबों का ये घर बहना, आ जाओ, आ जाओ। कुछ दिन का ठिकाना है। साहब, मुंह में बिल्ला ठूस दो। बिल्कुल, बिल्कुल, लगे थे तो। चलो, चलो, रोन दे, रोन दे, रोन दे। हमारा दूल्हा कहाँ है? हमारा दूल्हा कहाँ है? ये है, ये है। जो है, जो है, जो है। हमें इनके ऊपर बैठने हैं। अरे यार बेटा, बैठो। लो, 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 बैठो। पेट टूट जाए बेटा। बस, बस, रहने दो, रहने दो। नहीं, नहीं, तो बेटा, जाओ ना, जाओ। मेरी नुआ जाने सकता हो। रुक जा, मोई। बाप रे। लुआ ले, लुआ ले। आह, का डांस है राम। मेरी नुआ जाने दो। मैंने पकड़ो, तुम पकड़ो। बेटा, नुआ जाने सकता। हमारा दूल्हा कहाँ है? जो है दूल्हा। जो है, जो है। हमारा दूल्हा। जो है तुम्हारा दूल्हा। ओ बाप रे। नचने तू। हमें नहीं लुआ जाने दादा। अरे कैसे नहीं लुआ जाने? नचने तू। मैं नच लियो, मैं। आओ, बाद में, बाद में। अबे चलो, ए। ओ बल्ले, बल्ले, ओ बल्ले, ये तो कहाँ नचाओ? नच रे बच्चा। नचाओ, नचाओ, हमें नहीं जाने सो। कोई प्याई पे। हम नचाओ रे बेन, हमारी सुना, चलो भाई। हाँ, नचो डोकरा, ओ डोकरा। ई डोकरा नचाने, हाँ, ये ई डोकरा नचाने। अरे भागला। बस इधर रह गए, बस इधर। बस इधर रह गए। डोकरा नचाने। बस इधर रह गए। अजी। डोकरा तो नचवाने तो। ओ बाप रे। डोकरा भी नचवाने। अच्छा बच्चा, आजा, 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 आजा। डोकरा भी नचवाने। अरे, हमारा दूल्हा कहाँ गओ? ए, हमारा दूल्हा भाग रहा। ए, दूल्हा रुक जा। ओ दूल्हा, ओ, मुझे छोड़ के कहाँ जा रहा हो? भाग जा। हेलो दोस्तों, आप सभी जना हमारा राम राम पहुँच जाए। कैसे हो? आशा करें सब जने बहुत बढ़िया हुइएं। तो दोस्तों, आप आज वीडियो कैसी लगी बताइयो कमेंट में, और अच्छी लगी हो तो प्लीज़ लाइक कर दइयो वीडियो हाँ, और चैनल हाँ सब्सक्राइब। सब्सक्राइब करबे से आप हमारी सारी वीडियो सबसे पहले देखबे के लाने मिल हैं, यही से सब्सक्राइब जरूर कर देने हैं चैनल हाँ। और दोस्तों, वीडियो में सबसे अच्छो का लगो, कौन सो पार्ट अच्छो लगो, जो सब बताने हैं कमेंट में। और बाकी अपना अपना ख्याल रखियो, मिलत हैं अगली वीडियो में। और कमेंट में ज़रूर बताने हैं कि आप हाँ का का अच्छो लगो वीडियो में। कैसे जब तक आप बताओ ना तो हमें पतो ना चल पे है। अगर आप लोग हमें बताओ कि कौन सा पार्ट अच्छो लगो है, का अच्छो लगो है, तो वही हिसाब से हम अगली वीडियो बना है। तो दोस्तों, जो ज़रूर बताने हैं कमेंट में। और बस अपना अपना ख्याल रखियो, मिलत हैं अगली वीडियो में। वो है दूल्हा। हमारा दूल्हा कहाँ है?